तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रुआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल हिट बिल्कुल नया कंपोजिशन ब्लास्ट हिट मेटर लयदारी सॉन्ग पति पत्नी के लयदारी सॉन्ग लेके आ गए बनी। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कहते हैं दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी लगन में गाना बाज जाए। बिल्कुल नया कंपोजिशन बिल्कुल हिट मेटर बा। इससे पहले रुआ सबसे कहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा नया नया मेटर के तलाश में बानी नया नया मेटर रुआ सबके नइखे मिलत बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत बढ़िया से गायकी नइखे कह पाओत तो अगर हमारा चैनल पे आ गए बिन तो निराश भइला के जरूरत नइखे। ऐसे कि चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबके मिले। ऐसे कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण रंगदारी चाहे जातिवाद सॉन्ग चाहे जिला के ऊपर चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी सॉन्ग लिखवा सकेली वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो चलिए देर ना करते हुए आज के मेटर देखल जाए कैसे बा कैसे गा के बेकर का लय बेकर का एकर धुन बा रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा कि गोवा यूनिवर्सिटी से कोके अइनी पिया क्लास हो कि गोवा यूनिवर्सिटी से कोके अइनी पिया क्लास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो। सुन बलिया से कैनी बीए हम बक्सर से मैट्रिक पास हो बलिया से कैनी बीए हम बक्सर से मैट्रिक पास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो। चलिए रुआ सुन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि गोवा यूनिवर्सिटी से कोके अइनी पिया क्लास हो कि गोवा यूनिवर्सिटी से कोके अइनी पिया क्लास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो बलिया से कोके बीए अइनी बक्सर से मैट्रिक पास हो कि बलिया से कैनी बीए हम बक्सर से मैट्रिक पास हो धरब ना हाथे बेला ना जाइब ना काटे घास हो। तो उम्मीद करते हैं मेटर रुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। इससे पहले कहब रुआ सबसे कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक पहले तो भैया क्षमा चाहता नहीं ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबके खाली बता सकिले समझा सकिले ये रुआ ऊपर डिपेंड करते रुआ जितना बढ़िया से सजा के गायब जितना बढ़िया से के गायकी करे उतना बढ़िया से गाना मार्केट में बाजी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया धुन कुछ नया गाना कुछ नया कंपोजिशन लेके तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहता नहीं तब मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके तब तक लिए नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव बम बम भोले।